अपन पाँव म पटकत हवन, अपन पाँव म पटकत हवन, अपन मुड़ के पथरा। अमृत बांटेन दूसर मन ला, पियन पेज अउ पसिया। अमृत बांटेन दूसर मन ला, पियन पेज अउ पसिया। हमरे खाके हमरे ऊपर, हो, हमरे खाके हमरे ऊपर उन चमकावय थपरा। अपन पाँव म पटकत हवन, अपन मुड़ के पथरा। अपन पाँव म पटकत हवन, अपन मुड़ के पथरा। देखइया मोर जम्मो दर्शक मन ला मोर, यानी कि करण खान के आदाब। संगी हो, आप मन जैसे कि जानतेच हव कि पूरा विश्व म कोरोना वायरस के जेन प्रकोप चलत हवय, जेकर से हमर जान माल हर चीज के खतरा पैदा हो गे। अउ अब ये महामारी भयावह रूप लेके हमर देश म आगे हे, साथे साथ हमर छत्तीसगढ़ प्रदेश म घलो आगे हवय। त ये महामारी से बचे बर हमर देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी अउ हमर प्रदेश के मुखिया श्री भूपेश बघेल जी हा जेन गाइडलाइन तैयार करे हे, हमर कर्तव्य बनथे कि हमन ओकर पालन करन। हाँ संगवारी, 21 दिन के लॉकडाउन जेन हमर देश म लगे हे, हमर ये कर्तव्य बनथे कि हमन अपन घर म रहन अउ ये 21 दिन तक अपन घर के लक्ष्मण रेखा ला क्रॉस नइ करन। अपन घर के भीतर म हमन रहिबोन, त कोरोना जैसे विश्वव्यापी ये महामारी से हमन बहुत आसानी से लड़ सकत हन। हाँ संगी हो, त सेफ रहो, सुरक्षित रहो, अपन घर के लइका मन के, अपन घर के सियान मन के भरपूर ध्यान रखव। त संगवारी हो, ये कोरोना ला हराना हे अउ 21 दिन के लॉकडाउन म अपन घर के भीतर म रहना हे, बिल्कुल बाहर नहीं जाना हे। बहुत ज्यादा से भी ज्यादा जब जरूरी कोनो काम आही, तब हमन अगर घर से बाहर निकलथन, त हमन ला पूरा सुरक्षा के साथ निकलना हे, जैसे कि मास्क लगा के निकलना हे, सैनिटाइजर के बॉटल हाथ म लेके निकलना हे, हो सके त हाथ म अपन दस्ताना भी हमन पहिन सकत हन, अउ कोनो ला हमन ला हाथ नहीं मिलाना हे। सब झन ला दूरिहा ले नमस्कार करहू या फिर आदाब करहू। त संगी हो, ध्यान रखू, जान हे त जहान हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।